जैन साधूंक त्यांच्या धर्माचरणापासून सरकारूच न्हय संविधान सुद्धा आडायना म्हणून जैन समाजाचो प्रचारक डॉक्टर कल्याण गंगावर स्पष्ट उलयलो। गोयच्या जैन समाजान आयतारा पणजे महावीर जैनाची जयंती मनयली। थंय रक्षा मंत्री पर्रीकार आनी PWD मंत्री सुदीन ढवळीकर आशिल्लो। सुदीनान दिगंबरावस्थेत भोवपी साधूंचेर आपल्या वक्तव्याचो विशय काडलो। मिडियान विपर्यास केला म्हणून सांगून सुदीनान सगळेच मिडियाच्या माथ्यार मारून मेकळो जालो। भौशीक सुवातींनी दिगंबरावस्थेत भोवपी साधूंचेर मिडियान कांय दिसा फाटीं सुदीनाक विचारिल्ले तेन्ना सुदीन कितें उलयल्लो ते पळयात। साधूंनी नागडे भोंवप खंय नॉनसेन्स, सामकें वायट, ते बंद जावंक जाय। Very bad. Very bad. You should stop that nonsense thing. It is a nonsense thing. What is there? Is the correct? What I am talking is correct. So that is also they claim it is tradition. Huh? They claim it is tradition. So I don't know. It is. See, at one time it was okay, but this time at this 2021. We are in 2021. It's very bad. आता महावीर जयंतीक सगळ्या जैन समाजा फुडें सुदीन कितें उलयता पळयात। नको असलेला विषय माझ्या तोंडून काढून घेतला। मी जे बोललोच नाही ते वर्तमानपत्रामध्ये घातलं। जे मी काय केव्हाच बोलू शकत नाही तो शब्द मीडियामध्ये गेला, माहित नाही कसा गेला। जेव्हा मी 9:30 वाजता धमकी दिली त्यांना रात्री, मला जेव्हा हे कळलं की हे असं असं झालंय, त्यावेळी सगळे जे प्रयत्न झाले ते वगळले गेले। 12 वाजले रात्री त्या दिवशी। मीडियाला विचारलं हे कुणी सांगितलं तुम्हाला, वर्तमानपत्राच्या माध्यमांना विचारलं हे कुणी सांगितलं। त्यांचं नितांत समाजावरती प्रेम असतं, ते असं केव्हाच करू शकत नाही। आणि मी तर संस्कृतीचा भोक्ता, माझ्या आई बापांनी मला जन्म दिला तेच करण्यासाठी। गोयातल्या जैन समाजान आयतारा मोठ्या भक्तिभावान महावीर जैनाची जयंती मनयली। जैन साधूंक आपले धर्माचरण करपापासून सरकारच न्ही संविधान सुद्धा आडावंक शकना म्हणून जैन समाजाचो प्रचारक डॉक्टर कल्याण गंगाराव उलयलो। किसी जिंदगी में अपना फोटो नहीं निकालने दिया उन्होंने, मगर शांति सागर महाराज एक दिन दिल्ली गेट पे चले गए सामने और फोटोग्राफर को लेकर और फोटोग्राफर को कहा कि दिल्ली गेट के सामने मेरा फोटो खींच। उन्होंने फोटो खींचा। शाहक बोले कि अरे आप कभी फोटो खींचा नहीं देते, आज ऐसा काम क्यों किया। उन्होंने यही बात कही कि सारे संसार को मालूम होना चाहिए कि दिगंबर मुनि का विचरण कोई भी नहीं रोक सकता, संविधान भी नहीं रोक सकती, सरकार भी नहीं रोकता। स्टुडंटा खातीर दिनेश करपे। उपासनगर सांकवाळ वाठारांतल्या 14 वर्साच्या चलयेचेर बलात्कार केल्याच्या आरोपावेल्यान वेर्णा पुलिसांनी शिवप्पा चव्हाण ह्या 25 वर्साच्या तरणाट्याक अटक केल्या। शिवप्पान ह्या चलयेक फुसलावन व्हरून बलात्कार केलो। पीडित चलयेची वैजकी तपासणी केल्या। 14 वर्साच्या चलयेचेर बलात्कार केल्याच्या आरोपावयल्यान वेर्णा पुलिसांनी शिवप्पा चव्हाण या 25 वर्साच्या तरणाट्याक अटक केल्या। काल एक चली मायनर चली 14 वर्साचे मिसिंग झाले, काल सांजे 3:30 त्याची कंप्लेन आम्ही रजिस्टर केली आणि आज दनपारां 1:30 सुमार ते मेळ्ळें आमकां एका भुरग्यां मेळ्ळा। त्या भुरग्याचें नांव शिवप्पा चव्हाण म्हणून। एक्चुली तो सौदत्ती बेळगांवचो उपासनगर रावतालो आणि ह्या भुरग्यान ताका फुसलोवन नंतर ताका सेक्शुअल इंटरकोर्स केलो। सो एक्यूज इज अरेस्टेड। वेर्णेच्यान प्रुडंटा खातीर दिशांत परब। घेऊया एक विराम।